ब्रह्मांड व्याप्त देहा वसितै मरुता भासमाना भुजंगैः ब्रह्मांड व्याप्त देहा वसितै मरुता भासमाना भुजंगैः कंठे काला कपर्धा कलित शशिकला चंड कोदंड हस्ता कंठे काला कपर्धा शशिकला रक्षा रुद्राक्ष भूषा सुललित विभवा शांभवा मूर्ति भेदा रक्षा रुद्राक्ष भूषा सुललित विभवा शांभवा मूर्ति भेदा रुद्रा श्री रुद्र सूक्त प्रकट भगवान प्रेम चंतु सौख्यम रुद्रा श्री रुद्र सूक्त प्रकट भगवान प्रेम चंतु सौख्यम शुद्ध स्फटिक संकाशम शुद्ध विद्या प्रदाय ಆಸ್ಟ್ರೇಲಿಯಾ शुद्धं पूर्णचिदानन्दं सदाशिवमहं भजे शुद्धं पूर्णचिदानन्दं सदाशिवमहं भजे ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमो भगवते रुद्राय शञ्च मे भयश्च मे शञ्च मे भयश्च मे प्रियञ्च मे नु कामश्च
त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय एकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। विष्णुं सजोषसेमा वर्धन्तु वाङ्गिरः धूर्मेवाजे विरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे जितिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महादितं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे रक्ष च मे बलं च ओजः च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनुश्च मे कर्म च मे वर्म च मे मेघानि च मे तानि च मे परोपचिश्च मे शरीराणि च मे नमो हिरण्यबाहवे सेनाने दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः तस्मिन्धराय त्रिशीमते पतीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेनानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः स्तोत्याय हत्याय वनानां पतये नमो नमः
प्रतिमा च मे वक्ष्मा च मे द्रागुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगश्च मे धनं च मे वशश्च मे वेशश्च मे क्रीडा च मे बोधश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूतं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेदं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुखं च मे सुपदं च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे क्लप्तं च मे क्लप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे नमः सहमनाय निर्व्याधिनव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिने श्रीमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो नीचैरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः शृगाविभ्यो जिगातं सद्यो मुच्यतां पतये नमो नमो पश्चिमभ्यो नक्तं च रद्धं प्रकुन्तानां पतये नमो नमः उच्चेशिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः ईशुमध्यो धन्वादिभ्यश्च वो नमो नमः आतन्वनेभ्यः प्रतिदानेभ्यश्च वो नमो नमः आयुष्यभ्यो विशुद्धभ्यश्च वो नमो नमः सद्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः
अथ श्री सूक्तः ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं
See the discipline. Immediately after the thing, they take the chair away of the master and they're doing a proper respect to the god.
ತಗೊಳ್ಳು.